रावजी, हरीश स्टूडियो रे मायने आप सब श्रोता रो घणो घणो स्वागत है सा। और आज आपने बात बढ़िया सुणावां कि पुराणी टेम में बडेरा कहता कि भाई छोटी बात हूँ मोटी बात हो जा, मोटो नुकसान हो जावे, तिणो भारत हो जावे। इणे वास्ते बडेरा ई कियो भाई गम चीज है जिकी संसार में हेंगो मोटी है। और गम नी खावे जण छोटी बात हूँ मोटी बात बण जावे और बहुत ही बड़ो नुकसान हो जावे। इणे वास्ते बहुत ही बढ़िया शिक्षा री बात है, बड़ी ध्यान लगार सुणजो। कवि ईश्वर राम राव मेलाणा, हुंकारा दे रिया है गिरधारी राम जी गणगस, गांव विदासरिया। तो बड़े ध्यान लगार सुणजो और आगे आगे शेयर करता रहजो ताकि घणा जणा तक बात पहुंचती रहे। और वीडियो ने लाइक भी करजो और कमेंट करनी जरूर बताजो कि बात थाने केड़ी लागी। तो सुणो सो बढ़िया ज्ञान री बात के भाई तिण भारत कीकर हुयो। तो सुणो बात। तो भाई गिरधर राम जी, कांई बात बणी है के आपणे एक बूढ़िया री बहुत ही पुराणी कहावत है। हाँ। मारवाड़ री और पूरे देश रे मायने चले बा, लगभग लगभग हर जगह बा कड़ी चालिया करे। तो उण कहणार्थ ने आपां कांई केवां? कांई केवां? के कोई बात होवे छोटी और गिरे हो जावे मोटी। जणा का भाईड़ा बात तो घणी की ही कोनी हो, पण तिण हूँ भारत हो गियो। जणा छोटी एक बात हूँ कोई भी काम स्टार्ट हुवे। हाँ। और होले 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 बा गिरे बधती बधती एड़ी बधे गिरधर जी, जको बा हगी बात छोटी वे जकणू मोटी हो जावे। जणा बडेरा कियो के भाई, गिरे कोई भी छोटी मोटी केड़ी वे नी तो बिने राजीपे में बदल देणी, गिरे ज्यादा दिन रियोड़ी काम री कोई नी। कवि लोग कह्यो के रोजीना री राड़ आफत रे मायने अच्छी नहीं। भाई रोजीना री राड़ हमेशा हकरी चीज नहीं है। रोजीना री राड़ आफत में अच्छी नहीं। अरे बणे जटा तक बाड़, चटपट करणी चकरिया। चकरियो कियो भाई राड़ आडी बाड़ कर देणी। राड़ आडी बाड़ कर देवे जणा दोनों ही पार्टियां आज को सुरक्षित हो जावे। और राड़ आडी बाड़ नी करे, अर भी कळे ने गिंद ने नी बुझावे, जणा बा तो पछे दिनों दिन, दिनों दिन दांटा के हली हली बधी, बा तो घटे कोई नी। तो देखो तीनों भारत कीकर बणियो है। के पुराणा जमाना री बात है और बड़ी भारी गिरधर जी एक नगरी ही। और उण नगरी रे मायने सेठां रे दुकान, अरे क्यों पूछो बातां, जोरदार दुकान चले और बैठा आनंद मंगल करे, एक एक घड़ी लाख लाख री काढे। अब यूं दुकान रे मायने बैठा सेठ जी बिजनेस करे, व्यापार करे, अर अड़ने एक कांकड़ मुंह फिरतो फिरतो वो सेत बेचण आलो आय गियो। सेत बेचण आलो आयो, बांरो भाई धंधो कांकड़ में जावे और मोटा मोटा छाता रे मायनू सेत पाड़, कपड़े मुंह छाण और फिल्टर कर लान बे बाजार रे मायने बेचे। ओ बा हेत री भरणी ऊंचियोड़ी इन बाजार रे मायने हेला करतो करतो बेवे, ले लो कोई सेत, ले लो कोई सेत। सेठ जी विचार करियो रे भाईड़ा, आपणे कोई मिलण आलो आदमी अर बीने कांई कोई दम उठतो हो। जणा सेत कांई एक दम री दवा रे मायने बहुत ही कारगर चीज है। उणे कोई हेठां ने कह्योड़ो के भाईड़ा हेठां, मैं तो ढाणी में रेवां, अर थे मार्केट में बैठा हो बाजार में, थाने अठे व्यापारी आवता रेवे, कोई बढ़िया हनी आलो आ जावे नी सेत आलो, सेत आलो ले लियो। तो भाईड़ा मारे किलो 2 किलो हेतड़ो ले लेजो। सेठ होचियो रे भाईड़ा आज व्यापारी आयोड़ो है, अर आपणे मिलण आला आदमी रे हेत री जरूरत है। हेलो करां, पूछां भाई केड़ोक सेत है, केड़ोक नी है। कई का तो बेचे ओरिजिनल। और कई नकली। और कई का कांई करे गिरधर जी, शक्कर री जाडी चाणी बणाई परी, और उणी हेत में बदल देवे के सो वही हेत है। पण पारकू वे नी जको बे जणी परख कर ले। ओ हेत आला ने हेलो करियो, आयो हेठां ने कने दुकान माथे बैठो और सेठ पूछ्यो, कीकर भाई, सेत तो एकदम प्यावर? कियो सा सेठां, गारंटी बंद, हाथ ऊं पाड़न हमें लेन आयो हूँ। बड़े एक रत्ती री माई मिलावट कोई नी। पक्की बात? के पक्की बात। तो सेठ कियो जणा थोड़ो छका हमारे जको मैं चाख नी नो परख कर लेऊं। ओ पूगो जको एक तिणकलो भर परो भरणी रे मायनूं हेठां ने झिला दियो है। सेठ वो तिणकलो भरियोड़ो मुंडा में ले अर बी हेत ने गिरधर जी चेक करियो। तो आपणे को तरह तरह रा फूलां रो रस रो बो बणियोड़ो। अर हेत दांडा घी अंदर मिठाणो रे को कोई नी। सेठ चाखियो और होच्यो भाई हेत तो प्यावां रे, इमें तो कोई कमी को कोई नी। ओ चाख परो और बो घोचो हो जको उखण ने सेठ नेख दियो। अब वो तिणकलो गिरधर जी कने ने गियो, जणा कितो आदमी छुवे तो वो माथे मिठाण लागे बिना थोड़ी रेवे। हाँ, वो तो जई। ओ तिणकलो सेठ जी फेंकियो और उण तिणकला रे माथे आन मीठे रे लालचू माखी बैठ गी। माखी बैठी, माखी बैठी हेत रे माथे अर चाटी और माखी ने हेत लागो मीठो। हेत रे लालचू बा माखी जको बीं में हेत में लाग गी। अड़ने लागी के दुकान में एक छिपकली फिरती। छिपकली वे माखी री लागू। माखी बैठी देखी छिपकली, होची रे भाईड़ा नी उड़े तो आपां इने गोट कर ल्यां। आ छिपकली लपकी बीने माथे, माखी रे माथे। माखी माथे लपकी के दुकान रे मायने सेठ जी रे मिनी पाळियोड़ी। मिनी बा गिलहरी ने देखी। अर मिनड़ी होच्यो रे भाईड़ा आपणे जोरदार नाश्तो शिकार आय गियो। अने तो बा माखी रे माथे गिलहरी झपटो मारियो। अर अने बा मिनी झपटो मारियो उण गिलहरी माथे। गिलहरी माथे। मिनड़ी ने भाई झपटो मारतो देखी। अर उण हेत आळा कने हो शिकारी कुत्तो। कुत्तो। क्यों जंगल में फिरे नी, बे लोग हेत ही पाड़े और हेत रे हाथे हाथे कांई गिरधर जी, बे शिकारी कुत्तो भी राखे। राखे जंगल रे मायने। अब गिरधर राम जी उण सेत आळा रे कने वो शिकारी कुत्तो। कुत्तो। कुत्तो बा मिनी ने देखी, अर देख्या बा थांटा कुत्तो होचलो रही जे। रही जा करे। क्योंकि कुत्ते रे न मिनी रे बेर हुया करे। करे। काट बा मिनड़ी ने देखी, मिनड़ी तो ही दुकान में सेठ जी राखता सुरक्षा वास्ते भी दुकान में मिनी बेचणा उंदरिया उजाड़ करे कोनी, गुड़ आळी शक्कर आळी बोरियां ने फाड़े कोनी। जणा ऊंदरा री सेफ्टी रे वास्ते सेठ दुकान में मिनी राखता। मिनी हेठ रे लाडकी पाळियोड़ी। अर वो शिकारी आळो कुत्तो वो बारे ऊभो हेत आळा रो देखियो मिनी ने, अर एकदम झपटियो। ओ होच्यो आपां मिनड़ी ने डाय लां। कुतियो भाई घणी करी गिरधर जी, थोड़ी करी। ए ठोकी छलांग बारू जको एक छलांग में कूदियो मांई जको मिनड़ी रो घांटो झेल लियो। मिनड़ी रो घांटो झेलतो देखियो। अर सेठ ने री आई। म्हारे पाळियोड़ी मिनी दुकान में। ए, कुत्तो आर। अर देखजो इने सेत आळा रे कुत्ता री इतनी हिम्मत। दुकान में बड़न म्हारे मिनी में हाथ घाल दियो। अब मैं भाई हेठ ने री आई गिरधर जी, कने 5 किला री पंछेरी पड़ी। आ उठाई पंछेरी। अर मेली कुत्ते के। अर ठोकी कुत्ते रे भोगने रे मायने, अंगोछे में लपेट परी, दियो माथे आळो बटीड़। कुत्ते रे लागी हामी लिलाड़ रे मायने, अर कुतियो उछळन पड़ियो बारे। बारे पड़ती एक कोकाट रे मायने ही कुतिये रो तो हा निकाळ दियो। कुतियो मरियो जणा भाई बीं हेत आळा रे तो वो भाईयूं बत्तो हाथ देतो। जंगल में हमेशा हाथे रहतो। अर एकर का तो शेर नार चित्ता ने नेड़ो आण देतो को कोई नी। एड़ो बीं हेत आळा रे वो कुत्तो पाळियोड़ो। अर भाई ने को कुत्ते रे ठोकी सेठ अंगोछे में लपेट पंछेरी। अर एक ही बोबाड़ करियो, बोबाड़ में कुतिया रो टिकट काट दियो। कुत्ते ने मरतो देखियो और हेत आळा रे तो री एड़ी री झाळ, चोटी री चोटी री आसमान चढ़ गी। काख रे मायने बंदूक ही लोड करियोड़ी। ओ तो काढ और करी हमी नाळ न दबायो घोड़ो। हे जीव जीव हेठ रे गोली पार कर दी। आ गई जागे दुकान में सेठ जी तो बैठा नी, जठी लाल है पाड़े गुड़ गिया। के बाबो जी आवता, बाबो जी जावता, गीत इंडरा गावता, लागो लावरो फटकारो, गिया गड़ कपिंदा खावता। ए लो सा एकदम मोटो केस कांड हो गियो। अर वेते बीने बा हेत आळी भरणी देखा नी पड़ी। हेत तो बेचणो बोपार रियो कठी। अर कठ बाजार में ऊभा जको लोग दौड़िया गया राजा साहब कने, सा हेत आळो बोपारी आयो और सेठां ने मार दिया। सेठां गोली मार दी। कठ पुलिस आळा आया जको घाल हथकड़ी अर लेगा बठे राज दरबार में। 3 दिन रो तो भाई ने हाण हाण, अर ऊपर लूण छांट छांट, अर वो पट्टो आई मिलो सजना, फिर मिलेंगे। 3 दिन मोटर काट, और चौथे दिन बिने मिनख रे मर्डर केस में उम्र कैद जेल री सजा हो गी। जणा बे भाई सैण बिनूं मिलणे वास्ते जावे, हैंदा मैंदा प्रेमी वे जको पछे जेल में तो जावे ही। जावे ही अर मिले, उणने पूछे, रे भाई, तू तो कांकड़ में फिरतो बिटरा बाप हेत बेचतो, थारे ने अठे जेल ऊं कांई लेण देणो? ओ बोलियो, भाईड़ा कांई बताऊं, मामलो गड़बड़ हो गियो। अरे हुयो कीकर? के हुयो कांई, म्हारे तो एक तिड़कले ऊं महाभारत हो गियो। तिड़कले ऊं? के हाँ, तिड़कले ऊं। भाई हेठ री दुकान में लेगो, सेठ चेक कर तिड़कलो फेंकियो, बैठी माखी, माखी ने झपेटी की बा छिपकली। छिपकली, छिपकली ने झपेटी मिनड़ी, मिनड़ी ने हो बीरे हाथे कुत्तो, अर कुत्ते ने मिनी ने मारतो देखी जणा हेठ ने सहन हुई कोनी। हेठ अंगोछे घाल पंछां री ठोकी पोगला में जको कुतिया रा मोर बोलाई दिया। मोर बोलाई दिया। अर म्हारे भाई लाडको कुतियो टेवड़ियो पाळियोड़ो। अर बिने इण तरीके मरतो देखियो जणा मने री आई। जी। म्हारे कने बंदूक ही, लोड करोड़ी, ठोकी जको सेठां ने खत्म कर दिया। जणा एक छोटे तिड़कले ऊं लड़ाई हरू हुई और जावती जावती टेम मर्डर केस ऊं आगे उम्र कैद रे मायने और बा आगी जेल रे मायने बजाड़। जी। जणा आपां कहां भाई छोटी बात ने ज्यादा लंबी नी बधावणी, बिने मेट देणी। मेट देणी। हमेशा बडेरां रो कयोड़ो, केड़ी बात वे नी, बिने ज्यादा मथणी नी, मथियां ऊं सोमल जेर बणिया करे। और केड़ी बात वे बी बात रे माथे धूड़ नेक दे नी, जणा बा गिंद बठी बुझ जावे। बुझ जावे। और उगराळा जणा तो बा हली हली फैली। फैली। तो इणे वास्ते छोटी बात ऊं मोटो नुकसान हो जावे। और वो तीणे रो भारत इणे हिसाब ऊं गिरधर जी बणियो हो सा।